अगर आप भी चाहते हैं धनी म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन घंटी को दबाना बिल्कुल ना भूलें। प्रेजेंटेड बाय धनी म्यूजिक। सुना ना छठी घाट पहिला अर्घ देवे के तैयारी रहे पूजा करे आइल सभे भीड़ बड़ी भारी रहे तो पीछे से धक्कावा मरल बा तो पीछे से धक्कावा मरल बा ए सखी समर कहो पड़कावा से फरकावा जरल बा। Presented by Dhani Music। छठी माई के बेदिया बजावत हिंदिया ना चटैया पड़ाका लगही फोड़ दे हुए मुआना। उसके वापस मैं बोलूंगी छठी माई के बेदिया बजावत हिंदिया ना चटैया पड़ाका लगही फोड़ दे हुए मुआना। तो देहिया पयरग ढरले बा तो देहिया पयरग ढरले बा ए सखी समरा कहो पड़कावा से फरकावा जरले बा। Presented by Dhani Music। और नाही पैनी छठी माई के बंदन हो कोइले परेशान बिसुन पुरिया चंदन हो हतिकासुर होले और नाही पैनी छठी माई के बंदन हो कोइले परेशान बिसुन पुरिया चंदन हो सकतिया जान बुझ करले बा सकतिया जान बुझ करले बा ए सखी समर कहो पड़कावा से फरकावा जरले बा। Presented by Dhani Music।